सकसितं ज्वजलपा। दकलय् न्हापां स्कुल स्तरीय झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया ग्वसाः ग्वयाः झी ई ल्वहं साहित्य पत्रिकां बांलाःगु छगू पलाः ल्ह्वंगु दु। अय्‌जूगुलिं जिं ई ल्वहंया सकल पासापिन्त, लिसें पासा नरेशजी शाक्यजुयात नं थ्व ग्वसाः ग्वयादीगु जूगुलिं वयात यक्व यक्व हे भिन्तुना बाया नं देछानाच्वना। थ्व लय्‌ताःगु खँ आः झी अप्वः हे स्कुलया विद्यार्थीत, जिं थन न्यनाकथं 8गू, 9गू व 10गू तःगमय् ब्वनाच्वंपिं विद्यार्थीतय्‌सं थौंया थुगु सम्मेलनय् ब्वति काःगु जुयाच्वन। गनं 8म्ह जुइ, गनं प्यम्ह जुइ, गनं निम्हय् नं जुइ, नेपाल भाषां च्वयातःगु बाखं, अथे चिनाखँ, अथे च्वखँ, गुकेत झीसं नेपाली निबन्ध, कविता नं धया। अथे विद्यार्थीतय्‌सं च्वःगु व च्वसु थन ब्वंकेगु ज्या नं जुइतिनि। अय्‌जूगुलिं जिं आः थन किजा केहेँपिं थीथी स्कुलं थौं ब्वति कयादीपिं विद्यार्थी केहेँ मय्‌जुपिन्त छिकपिन्सं थूगु थीगु तरिकां जिं छुं खँ न्ह्यथने त्यना। आः थ्व 46 साल धाल ला व, 2046 साल, थौं 2073 जुल। अय् धइगु 27 दँ न्ह्यः गु आः छिकपिन्सं थौं प्रजातन्त्र व गणतन्त्र वल या झीगु नेपालय् सत्ता सरकार सञ्चालन जुयाच्वन, व हे प्रजातन्त्र व गणतन्त्रया विधान संविधान कथं। आः थथे नवायेगु थ्व 27 दँ न्ह्यः, उयां न्ह्यः धायेबलय् 2017 धाल ला, कम से कम 54 दँ न्ह्यः, अझ 56 दँ, 17 साल तयेबलय् 56 दँ न्ह्यः, अबलय् पञ्चायत शासन धाइगु, पञ्चायत धइगु छु धाःसा आः थें अथे मखु, थथे नवायेत सरकारया छगू निकायलय् थथे जिमिसं सम्मेलन याये त्यना धकाः धयाः स्वीकृति कायेमाः। आः थौंकन्हय् ला काये म्वाः। छिकपिन्सं व कल्पना जक यानादिसँ, व गज्याःगु ई जुइ। आः उयां नं न्ह्यः झी न्हापा न्हापायापिं छिकपिन्सं न्यनातः थें नि, हनेबहःपिं झी अग्रज अग्रजपिं गथे सिद्धिदास महाजु धाल, नकतिनि झी जगतसुन्दरया नामं दय्‌कातःगु विद्यालय गुकी जगतसुन्दर मल्ल जुल, निष्ठानन्द वज्राचार्य धाःपिं जुल, योगवीर सिंह धाःपिं जुल, गुकेत झी भाषाया प्यंगः थां धकाः इमिसं उ इलय् झीत थथे नवायेगु प्रेरणा ब्यं मवं जूसा सायद झीसं थथे नवाये हे मयःगु खः ला। अय्‌जुयाः इमित थांया रूपय् कयातल। अनं लिपा ब्वलंपिं सायद न्यनातःगु दइ, चित्तधर हृदय झी महाकवि, प्रेमबहादुर कसाः, सिद्धिचरणपिं, केदारमान व्यथितपिं, हला, कृष्णचन्द्र सिंह, थज्याःपिं यक्व दनि, मदये धुंकल। इमिगु हे प्रेरणा झी थौं थथे। आः उ इलय् ला राणातय् ई धाल ला छिकपिन्सं कल्पना यानादिसँ, झी नेवाः भाषां नं खँ ल्हाये ग्याः, प्यम्ह मुनाः नापं च्वनाः खँ ल्हाये मरु, खँ ल्हात कि हे राजनीतिक खँ ल्हात धकाः ला ज्वना यंकी। थ्व राणातय् ईया कल्पना जक यायेगु का। आः छिकपिं नकतिनि धयाथें 46 साल, 17 सालंनिसें 46 साल तक 30 दँ तक हे नि, का ला धाःसां नं छिकपिं छम्ह हे मबूनि। आः नं प्रजातन्त्र वल। आः 8, 9, 10 धाल ला छिकपिं 16 दँ, 17 दँ, 18 दँ दइगु, अप्वलं अप्वः भतिचा थजिपिं दःसा 20 दँ दइगु। प्रजातन्त्र वःवय् थौं हानं नं 7 सालं छकः वल धाइ जक छिकपिनि व दन्ति कथा थें जुइ। 46 सालंनिसें वये धुंकाः उया न्ह्यः तक हरेक स्कुल स्कुलय्, कलेज कलेजय् सम्मेलन थथे जुइगु का। साहित्य सम्मेलन का हरेक स्कुलय् ब्वति कायेगु। छगू छगू स्कुलं चाहिँ थुसी शान्तिनिकुञ्जं चाहिँ ग्वसाः ग्वयेगु। आचिवं पद्मोदयं नं ग्वसाः ग्वयेगु, इवं कन्या मन्दिरं ग्वसाः ग्वयेगु। थ्व प्रकारं न्हापा सम्मेलन जुइगु का। व दीगु हे प्रजातन्त्र वल धइगु माने 46 साल थनिं चाहिँ 27 दँ न्ह्यः प्रजातन्त्र वल। अनंनिसें थौं तक ला प्रजातन्त्र दनि, गणतन्त्र दनि। वया न्ह्यः तक जिं नकतिनि कना थें तुं थथे सम्मेलन यायेत सरकारया निकायलय् वनाः जिमिसं सम्मेलन याये त्यना धकाः सुकी तिका वनेमाः। अले नवइपिं सु ले? नवइपिन्सं सरकारयात ब्वःबी ला, जुजुयात ब्वःबी ला, शाही परिवारयात ब्वःबी ला, प्रधानमन्त्रीयात ब्वःबी ला धकाः ग्यानाः नवाये मरु। नवात धाल ला व सायद जिं थन व प्रधानमन्त्री लाकु पाकु ब्वःबिल, शाही परिवार लाकु पाकु ला थन पिहां धुंकाः जि सायद ज्वना यंकी। झी मध्ये सुनानं नवात धाःसा उइत ज्वना यंकी। अज्याःगु ग्याःगु ई। 46 साल वल, अनंनिसें थौं तक प्रजातन्त्र नं दनि, गणतन्त्र नं वल तिनि। तर आः ला रेडियो नेपालय् हरेक एफएम, रेडियो नेपालया, नेपालय् रेडियो नेपालया सरकारं सञ्चालन यानातःगुलिं नं नेपाल भाषाय् नं समाचार नं दत, जीवन नबु धइगु नं दत, मेमेगु कार्यक्रम नं दत। एफएमय् ला हरेक एफएमय् नं नेपाल भाषाया कार्यक्रम छघौ, बाघौ, निघौ तक तये हे तये धुंकल। आः ला झी स्वतन्त्र। आः ला नेवाः भाय् ला न्हापा ब्वनीबलय् छिकपिन्त कनाच्वना थ्व हे खः। एसएलसी थ्वयां न्ह्यः 8 दँ 8 दँ न्ह्यः तक काल धाःसा, 2 दँ न्ह्यः काल धाःसा एसएलसी नेपाल भाषा काइपिं निद्वलं मयाः का, निद्वलं। आः एसएलसी नेपाल भाषा काइपिं ग्वःम्ह ले धाल धाःसा 10 म्ह, 15 म्ह, 20 म्ह। छिकपिनि विद्यालयय् आः गु स्कुल दु खः, नेपाल भाषा गन तक दु धाःसा सायद विद्यालय नां काल धाःसा छिकपिन्त सुइ थासय् नेपाल भाषा दु खइ मखु। जि तापाक ला मवने, जि थःगु हे परोपकार स्कुलया छगू नां काये। परोपकार स्कुल झीथें न्यागू साधारण विद्यालय, छगू संस्था अनाथ मस्तय्त, सर्वसाधारण मस्तय्त ब्वंकेगु निंतिं ताःतयाः खोले यानातःगु विद्यालय। अनाथ धाये धाःसा मां बौ, उइ जःखः थःथिति सुं मरुपिं, हाना मरुपिं। हाना मरुपिं धायेसाथं झीगु नुगलय् गय् वइ, थ्व थजात ला कि, क्वजात ला कि, थी मत्यःम्ह ला कि, थी त्यःम्ह ला कि, अज्याःगु भावना वनीगु। अले थी मत्यःपिं ला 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 व नाप नं च्वनी मखुत। हो, अज्याःपिं विद्यार्थीत झी अनाथ मखु, सनाथ धायेकेगु निंतिं धकाः मेमेपिं विद्यार्थी नं तयाः थ्यंके यानातःगु स्कुल हो। अन ब्वनीपिं 9 व 10 या धइगु माने कक्षा गुंगू व 10गुलिं नितां कायेबलय् झन्डै झन्डै 200 म्ह दु। आः थौंया विद्यालय् ग्वःम्ह दु धाःसा छम्ह हे मदु। आः जिं थन केहेँ किजापिन्सं थुगु भाषां जिं कनाच्वनागु का। छम्ह हे मदु। नेवाःत ग्वःम्ह दु ले? आः थौंकन्हय् गय् याःगु ले धाःसा साधारण विद्यालय धइगु दु, सरकारं शिक्षकतय्त तलब बियाः तयातःगु दु, विद्यालयत एड बियातःगु दु, सहयोग यानातःगु दु, अले प्राइभेट बोर्डिङ गथे इंग्लिश माध्यमं ब्वंकूसा तिनि अले मां व अन ब्वंकू। गुगु छिकपिनि विद्यालयं नं अथे। अले व सरकारया कमजोरी का छु? सरकारं म्हिगः ला प्रजातन्त्र मरुबलय् पञ्चायत शासन नकतिनि थें अज्याःगु सरकार कि जुजुं तानाशाही तालं सरकार। वयां न्ह्यः रानीतय्सं ला गुलि जक ज्ञान बुद्धि, नेवाः भाय् ब्वनेबलय् मरु। रानीतय् पालय् नेवाःतय् प्यम्ह मुनाः खँ ल्हाये मज्यूगु। उलि ज्वना यंके, उलि सतय् याइगु। ज्वना यंके धुंकाः कुनाय् तइगु, सास्ती याना तइगु। धायेबलय् आः प्रजातन्त्र वये धुंकाः आः ला यक्व दयेमाः नि। 46 सालय् नकतिनि धइथें 27 दँ न्ह्यः प्रजातन्त्र वल। 27 दँ न्ह्यः तक वयां चाहिँ 10 दँ 20 दँ मयाक चाहिँ नेपाल भाषाय् हरेक स्कुलय् सम्मेलन जुइ, हरेक कलेजय् सम्मेलन जुइ, हरेक त्वाःत्वालं जुइ। आः वया ख्वपय् छगू जक दनि विराट सम्मेलन धकाः जुइ। गनं गनं छकः निकः जुइ, सम्मेलन धयाबलय् मन्त। छाय्धाःसा आः प्रजातन्त्र वल। आः रेडियो नेपालं नं न्ह्यः ल्वाना ल्वाना जीवन दबू धकाः नेपाल भाषाय् 20 मिनेटया तयाः आः थौंकन्हय् 15 मिनेट चले जुइ। समाचार नं न्यने दत, एफएम नं दत। आः ला झन जुइमाः नि। आः छु ले? आः ला नेवाः राज्य हयेमाः। झी नेवाः राज्य निंतिं ला संघर्ष यानाच्वनागु धयाः सम्मेलन याये नं दित, कलेजया सम्मेलन नं दित। उखुन्हु तिनि आः झी आः हानं ख्यालः यः, झीत यड्यापनि वइ। न्ह्यःसा साटाय् नकाः सरकारत ब्वःबी जिक्क ब्वःबियाः साटाय् नकाः चाहिँ ख्यालः क्यनी। आः ख्यालः क्यने नं बन्द, सम्मेलन नं बन्द, कलेजया सम्मेलन नं बन्द। आः ला झन स्कुलय् ला नेपाल भाषा ब्वनीपिं ला द्वलंद्वः वयेमाः नि। झन छम्ह हे मरु। खुन्हय्गू स्कुल दुगुलिं नं दये मन्त, छाय् धाःबलय् फुक्क फुक्क हे साधारण विद्यालयय् तल धाःसा व विद्यार्थीत इज्जत हे वनीगु। नेवाःत दयाः नं उइ मां अबुं नेवाः भाय् ब्वनाः थुयाव। काय् मते परोपकारय् छम्ह जक जूसां नं ब्वये ब्वंके धकाः अन थौं तक नं किचर तयातयागु दु नि ब्वंकीम्ह। झी हे नेपाल भाषायाम्ह छम्ह साहित्यकार हे तयातयात। अथे मेमेगु स्कुलय् नं तयातल। म्हिगः चाहिँ 10म्ह दुथाय् आः प्यम्ह सिबय् मदये धुंकल, प्यम्ह छाय् छम्ह जक दये धुंकल, सायद आज्ञा जुल धाःसा छम्ह हे दये धुंकल। थज्याःगु इलय् ई ल्वहं पत्रिकां नरेश वीरजुया चाहिँ कुतलं कम से कम थौं 27 दँ लिपा 46 सालया आन्दोलनं प्रजातन्त्र गणतन्त्र थौं 62 63 थौं 73 साल थ्यंकाः चाहिँ गणतन्त्र दये धुंकाः नेपाल भाषाया सम्मेलन गुगुं हे स्कुलय् जू मरु, गुगुं हे कलेजय् जू मरु, थौं ई ल्वहंनं याः, जिं चर्चाया कारण थ्व। तर थुइत आः नं गय् यंकेगु ज्या वये। जिं छिकपिन्त छगू सल्लाह बी। हरेक छिकपिं गु विद्यालयय् वःगु खः, नेपाल भाषा दय्केगु कुतः यायेमाः। तर सरकारया थुलि कमजोरी दु कि नकतिनि खँ वः थें तुं छगू कक्षां चाहिँ न्यागू तक ब्वने दु। सरकारं पाठ्यपुस्तक दय्केत उकिया निंतिं जिमिसं यक्व हे ग्वाहालि यानागु दु। आः व जिमिसं छु याना धइगु थन जि कने च्वनागु पति मखु। तर 6, 7, 8 तक ब्वने मरु। आः 6, 7, 8 तक ब्वनेमाः झी नेवाः बस्ती नेवाः स्कुलय् का, ज्ञान च्वनाच्वन का। तर आः 5 तक ला ब्वंकी का, अले 6 थ्यंकाः छु यायेबलय्? खः, क्वंथें मतय्कं झी मखु, सरकारं तयातःगुयात झीसं अधिकार उपभोग याना। ब्वंका, उलि यायेत गुलि थाकुल धइगु ला आः धयां ज्या मखु वय्कःपिं, दीपकजीपिं या वय्कःया चाहिँ व समिति च्वंपिं गुलि कुतः यायेमाल जुइ। व कुतः यायां यायां चित्तधरपिं गन थ्यने धुंकल, प्रेमबहादुरपिं गन थ्यने धुंकल, अय् झीपिं थौं थन थना। आः छिकपिनि ब्वहलय् थ्व दइच्वंगु दु। अय्जूगुलिं छिकपिनि थ्व जिं आः ई ल्वहंयात नं, कम से कम आः ई ल्वहंयात छगू जिं छगू सल्लाह, जिगु थःगु बिचाः तयाच्वना छु धाःसा विद्यार्थीया पुचलं हे यायेमाः। व यायेबलय् छु नि, व विद्यालयय् याके गय् यानाः सम्मेलन याये, इमित छगू व नं सियाच्वने च्वनी। अले अन प्रधान अध्यापकतय्सं नं नेपाल भाषा छाय् तये धइगु बाध्य जूनि। कम से कम 9 व 10य् 9 व 10 तकम्हय् ला ब्वनेगु दइ ला। आः 6, 7, 8 तक निम्ति विद्यार्थीतय्सं जक ल्वानाः जुइ ज्या हे मखु। झीपिं ल्वां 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 हां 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 तःकः दुने नं च्वना वये धुन, कुंका नं वये धुन। हला, निकः मखु, स्वकः मखु, प्यकः मखु यानाः च्वना नं वये धुन। अथे पासापिं तःम्हय्सियां दुःख नं सी धुंकल। थौं प्रजातन्त्र गणतन्त्र थ्यंकाः नं थ्व सत्ताय् च्वंपिन्सं थुलि व हे छगू इमिके भावना दनि, राणातय्गु पालय् थें, पञ्चायतय्गु पालय् थें तुं थ्व नेवाःतय्त दमन यायेबलय्, नेवाःतय्त जक मखु, नेवाःतय्सं गबलें नेवाः भाय् निम्तिं व खय् भाय् धकाः नेपाःया गबलें प्रतिकार, गबलें वइत कुंखिने यंगु मजू। मैथिली, तामाङ, मगर, राई, लिम्बू, झी स्वयाः यक्व हे क्वय्तिनि। तर आः थौं राजनीतिक रूपं भाषिक क्षेत्रय् ला क्वय्तिनि वय्कःपिं। तर छु झी स्वयाः अबि तामाङ, मगर, राई, लिम्बूत च्वय् थ्यने धुंकल हरेक राजनीतिक क्षेत्रय्। गुम्हेसिया निंतिं पञ्चायत कालय्, राणाकालीन इलय् नेवाःत जक मखु, हरेक जात जातित थकाये माः धकाः दकलय् सः तःम्ह नेवाःतय्त, नेवाः जाति। अले नेवाः जाति धायेबलय् झी नेपाः नाप स्वाःगु थ्व जाति। अय्जूगुलिं जिं केहेँ किजापिन्त जिं सल्लाह बीत्यनागु छु धाःसा थ्व सम्मेलन थुसी सुरुवात ई ल्वहंनं यात। ई ल्वहंया संयोजकत्वय् ज्यूसा थौं हे छिकपिनि बिचय् सहलह ब्याकाः आखिं सुनां यायेगु। उकी भत्तेलय् विद्यालयत भतिचा प्रोत्साहन बियाः कौ विद्यालयया आयोजना ग्वसालय् मेगु सालय् थथे ग्वः विद्यालय दु, ग्वःम्हय्सियां ब्वति काइ। आः खः, केहेँ किजापिन्सं बाखं गय् च्वयेगु, कविता गय् च्वयेगु, निबन्ध माने झी च्वखनेगु गय् च्वयेगु, व गय् च्वयेगु धकाः स्यनाः सय्केगु पति व विषय मखु। थ्व ब्वपुं गय् छिकपिन्सं चाहिँ किताब ब्वनेमाः, नेपाली किताब ब्वनेमाः, अंग्रेजी किताब ब्वनेमाः, गन गन उकी छपु निपु बाखं दु, गन गन अन छपु निपु पोइम धकाः कविता दु। व ब्वनेबलय् गय् जुइमाः, व सय्क सय्क वनी, व हे व्यावहारिक रूपय् छ्यले ला धाःसा व सय्क वनी। बाखं जुल ला थुकी पात्र थथे तयेमाः, विषय थथे तयेमाः कनाः व चाहिँ सैद्धान्तिक रूपय् जक जिल, व्यावहारिक हे उलि जिली मखु। अय्जूगुलिं ई ल्वहंया हे संयोजकत्वय्, संयोजनय् कम से कम आखिं थुइत स्थिरता बीगु निंतिं थुइत आखुं न्ह्याके धुंकूगु खः ई ल्वहंनं। मखु, दच्छि निदँ हानं नं ई ल्वहंनं यायेसां नं यानाः विद्यार्थीत भतिचा उत्साहित याना, अले कन्हय् वनाः विद्यालय सुनां ब्वति कायेगु ले? न्हापा ला फक्व जिमिसं याये, फक्व जिमिसं याये धकाः अज्याःगु चाहिँ ग्वसाः माने जुइ सम्मेलन। व यात धाल धाःसा कन्हय् व कलेज नं दना वइतिनि। नेपाल भाषा ब्वनीपिं नकतिनि कन थें विद्यालय मदये धुंकल, तर छिकपिनिगु थःथःगु विद्यालयय् नेपाल भाषा मदयाः नं अनया प्रिन्सिपलपिनिगु, अनया हेडमास्टरपिनिगु छगू सल्लाह स्वयाः कम से कम थौं छिकपिन्सं जिं न्यना अनुसार 60 म्ह वयाः 68 म्ह ति ग्वःगु दु विद्यार्थीतय्सं ब्वति काःगु। थ्व तसकं लय्ताःगु खँ खः। 27 दँ लिपा दकलय् न्हापां स्कुल स्तरीय थ्व जूगुलिं हे जिं नरेश वीरयात, ई ल्वहंयात, वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् बियागु भिंतुना बियाच्वनागु कारण हे थ्व। उकिं थुइत जिके दी मते। आपाःस्यां छु धाइ, जिं न्हाचः धाये थें तुं नेवाः राज्य ला गन राजनीतिक नेवाःतय्सं थःगु अधिकार कायेमाःगु इलय् गन सम्मेलन यानाच्वनीगु? थ्व ला पुरां छाँट जुइ धुंकल। थौंकन्हय् ला कम्प्युटर वये धुंकल, थौंकन्हय् ला मोबाइल वये धुंकल, थौंकन्हय् ला ट्याब्लेट वये धुंकल, ल्यापटप धइगु पुरां जुइ धुंकल। इन्टरनेटया जमानाय् आः हानं नं विद्यार्थीत मुनाः गन सम्मेलन यानाच्वनीगु? थुकिं स्वयेधुंसा यक्व हे यक्व हे चाहिँ थुकिं झीत भाषाया निंतिं तःधंगु हे लबः दु। धयागु त एक त विद्यार्थीत जि नेवाः झीसं भाय् व यायेमाः। अले हानं झीगु भावना खँ व खँय् भाय् ल्हाइपिं धकाः झीसं गबलें तुच्छ भावना, व गबलें मदु स्वयेगु। व ला थः हे तःकेहेँ, थः हे दायित्व या। व भाय् ला अथे नं सरकारं ला सरकारी ल्याखं तयातःगु जूगुलिं उलि ला सरकारं हे सइच्वंगु जुल। झी ला क्वत्यय्का च्वनाच्वनेमाःपिं, भाषाया निंतिं आः तक नं स्वःगु मदुनि। स्वःगु दुसा ला 6, 7, 8, 9 ला दयेमाःगु खः नि, चाय् ले? अय्जूगुलिं उकी कुतः याये बाकि हे दनि, व दये हे दनि। सरकारं झीत ध्वं जक ल्हानाच्वंच्वंगु तिनि। अय्जूगुलिं छिकपिन्सं व थःथःगु विद्यालय् याये धुन धाःसा व छिकपिनि पुचः पुचः दइ, भाषां खँ ल्हायेगु नं ज्याःगु, अले थुसी छगू विद्यालयं यात धाःसा कन्हय् मेगु विद्यालयं ज्याःगु। उकिं बोर्डिङ प्राइभेटय् गन इंग्लिश माध्यम खः, खः। आःया ग्लोबल, झी विश्वया चाहिँ चर्चा कथं धाल धाःसा व याये माल धकाः आवश्यक माने, तर थःगु भाय् ला त्वःतले मजिल नि। कन्हय् नेपाली नं भाय् त्वःतल धाःसा नेपाःया नां हिलेगु ला ले? थ्व ला मिले मजुल। अय्जूगुलिं व भाय्‌यात म्वाका जक तयेगु निंतिं अले पत्रिका ब्वनेगु, अनं लिपा वयाः झीसं चाहिँ नेवाः भाय् पत्रिका गुलि पिहां वइच्वंगु दु धाःसा मछाःसे च्वं। एसएलसी ग्वःम्ह दु धाये मत, आः ला झन 11 व 12 यात न्ह्यः 10 तक एसएलसी परीक्षा जुइ, तसकं थाकुगु परीक्षा जाँच धयाच्वंसा आः ला 12 तिनि वनी। 12, 2 दँ लिपा ला 12 तकैत तिनि व हाइस्कुल स्तर जूनि। जब 12 सिधल ला, अले अनं तिनि डिप्लोमा लेभल वल ला ति उच्च माध्यमिक ला हायर सेकेन्डरी आः काःवनी, 2 दँ लिपा तिनि। धायेबलय् अनं नं झीत छगू मार तिनि। 11 12 ला नेपाल भाषा काइपिं हे मरुनि। 10 तक ब्वना मवंसां नं नेपाल भाषा जिं कायेमाः धकाः व कलेजय् ब्वनी। आः व कलेज हे मजुसे विद्यालयय् गाबा यानाब्यूबलय् अन झी भाषाया निंतिं हानं मेगु तःधंगु समस्या दनि। उकिं व झी ल्वायेगु ला बाकि हे दनि। उकिं थ्व भावनात्मक रूपं म्हिगः झीसं गुगु ज्या याना वयाच्वनागु दु, आः व भावनात्मक रूपं जक मखु, व्यावहारिक रूपं छ्यले माल। अय्जुयाः जिं ई ल्वहंयात, नरेश वीरयात विशेष आग्रह यानाच्वनागु कि थौं छिकपिन्सं गुगु पुसा हानं 27 दँ लिपा प्रजातन्त्रं लिपा थौं गणतन्त्र थ्यंकाः यानादिल, थ्वयात म्वाका तयेगु निंतिं विद्यार्थी विद्यार्थीतय् पुचलय्, विद्यालय विद्यालयतय् खँ ल्हानाः वय्कःपिन्सं आयोजना याकाः थ्व सम्मेलन न्ह्याकेमाः। बरु आक्यं नं भतिचा छिं मखुनि, नकतिनि सुरुवात यानागु जूसा आक्यं नं छकः ई ल्वहं सुरुवात यात, अले मेगु ई वं जिल ला। थ्व यानाः छिकपिन्सं भाषाया प्रति थःथःगु विद्यालय, थःथःगु स्कुलय्, यक्व हे स्कुलय् हेडमास्टरत, नेवाः हेडमास्टरत दु। उकिं जिं वय्कःपिन्त यक्व हे धया। जिं न्हाचः जिं बडो बढाय् जिं धयाच्वनागु मखु, परोपकार स्कुलय्, जिं परोपकार स्कुल थन विज्ञापन यानाः जिं धयाच्वनागु नं मखु। व स्कुलय् हेडमास्टरया नातां जिं हे अन नेपाल भाषा स्यनाबलय् विद्यार्थीतय्त हेडमास्टरं स्यनीगु, जिमि हेड सरं स्यनीगु धयाः थुलि उत्साहित जुइ जुयाः जिं अले यक्व हे पासापिन्त नं अले छिकपिन्सं नेपाल भाषा कयादिसँ। थःथःगु क्षेत्रय् छिकपिं साहित्यकारत छम्हस्यां मकाः। अय्जुयाः 20म्ह सिबय् मरु, 10म्ह सिबय् मरु धाल। आः थौं अनं त्वःता वये धुन, हेडमास्टर नेवाः खयाः नं मस्तय्के छगू थज्याःगु ब्वलन वन कि अन आः छम्ह हे नेवाःत दु विद्यार्थीत। एक त विद्यार्थीतय् संख्या, सामुदायिक विद्यालय, बोर्डिङ, पब्लिक, झीपिं विद्यालय त्वःताः अन द्वलंद्वः दु, सलंसः दु खला। अय्सां यक्व हेडमास्टर, नेवाः हेडमास्टर दनिगु जूगुलिं थ्व भाय्‌त नं छगू थाय् बियाः कम से कम ब्वनेगुलिं नं तयाबी छधाःसा दकलय् बेस जुल। मजुल धाःसा कम से कम सम्मेलन यानाः थ्वइत म्वाका यंकेगु, ग्वाका यंकेगु, हानं छकः ग्वाकेगु। थ्व सम्मेलन थौंया युगय् इन्टरनेट थ्यंकाः गन थन्याः? आः ला अन चाहिँ ठ्याक्क ट्याब्लेट स्वयेगु, मोबाइल स्वयेगु, अन हे भाषाय् छु ब्वनीगु दु, अन हे दये धुंकल, गन सम्मेलन यानाच्वनीगु? तर सम्मेलन यानागु गरिमा छु ले धाःबलय् झीथाय् मने दइगु जुल। साहित्यकारतय्सं थःगु छचाःखेत कनीबलय् विद्यार्थीतय्त तसकं उत्साहित, उत्सुक जुइ, खः नि बा, जिं नं छम्ह न्यँ वा, थःगु भाय्‌त जिं नं थथे याये मज्यू वा, जिं नं म्वाका तयेमाः, उकिं जिं नं फुसां मफुसां, सःसां मसःसां च्वये, च्वये मफुसां नं जिं नं ब्वति कयाः चाहिँ कम से कम जिमि विद्यालयय् सम्मेलन याये। अय्‌जूगुलिं विद्यार्थीतय्त शिक्षकतय्गु खँ, हेडमास्टरतय्गु खँ, साहित्यकारतय्गु खँ न्यने दइ। जुल थुलि मुनीगु छगू ला दइ ला, ह्वःताः ला चूलाइ ला। थ्व जुल झीगु निंतिं तःधंगु छगू चूलाःगु ई ल्वहं थौं क्यनाब्यूगु जूगुलिं हानं नं छकः छिकपिं सकसितं सुभाय् देछासें ई ल्वहं झी नरेश वीर वय्कःया थ्व परिवारया सकल जःपिन्त नं हानं छकः सुभाय् बियाः जि थःगु नुगः थन हे दुके। जय मांभाय्।